سجد وجهي للذي خلقه وصوره وشق سمعه. بسم الله الرحمن الرحيم. आज हम सीखेंगे दुआए सजदाए तिलावत। सजद वजहिय लिल्लज़ी, सजद वजहिय लिल्लज़ी खलक़हु वसव्वरह, खलक़हु वसव्वरह वशक़्क़ समअहु वबसरह, वशक़्क़ समअहु वबसरह बिहौलिही वक़ुव्वतिही, बिहौलिही वक़ुव्वतिही فتبارك الله أحسن الخالقين، أحسن الخالقين. سجد وجهي للذي خلقه وصوره وشق سمعه وبصره بحوله وقوته فتبارك الله أحسن الخالقين.